त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। आज हमर मन के झुमरू भैया के शूटिंग हे। ये दे हमर बड़े भैया, है ना, और ये दे हमर झुमरू भैया, जो झुमरू और घुंघरू दोनों हरे। मैं हरंव झुमरू के भाई घुंघरू, बजथन तको, बजाथन तको। त सुन ले रहो, मोर चैनल घुंघरू छत्तीसगढ़िया ला सब्सक्राइब करो, जल्दी जल्दी लाइक करो, शेयर करो, कमेंट करो। और इसने रंग बिरंग के मैं कॉमेडी लेके आहूँ, मैं ओकर भाई हरंव। सुन ले घुंघरू, बजाथन तको, बजथन तको। तो देखे संगवारी हो हमर घुंघरू भैया ला। तो अगर आप एकर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो झुमरू छत्तीसगढ़िया, तो जाओ यूट्यूब में सर्च करो झुमरू छत्तीसगढ़िया और जल्दी से सब्सक्राइब करो। हमर वीडियो आवत हे बहुत ही जल्द, तो देखे बर झन भुलाहू, लाइक कमेंट शेयर जरूर करो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। तो संगवारी हो, आज हमन हा शूटिंग करत हन कॉमेडी के, अउ हमर झुमरू भैया, हमर गोविंदा विश्वकर्मा सुपरस्टार भैया जी के। तो चलो देखथन कैसे तैयारी चलत हे शूटिंग के। आगे के ब्लॉगिंग हरीश करही। ए दे त देखा हमर झुमरू भैया ला। बहुत तकलीफ होथे किरदार ला जीना। पता नहीं, अब लोगन मन ला हंसी मजाक लगथे कि कलाकार की जिंदगी कैसे जीना चाहिए। एक कलाकार की जिंदगी ऐसे होथे कि हर किरदार में घुसना, वो किरदार ला निभाना इतना कठिन होथे। अगर आप मन में खुश हो और आप ला बोल दिस कि आप रोवा ऐसा करके, तो कहाँ से दर्द, कहाँ से पीड़ा, कहाँ से कैसे लाना है, वो चीज ला समझे लगथे। एक कलाकार ला सिर्फ एक कलाकार ही समझ सकथे। तो आप मन बर हमन मेहनत करत हन, आप मन जरूर सहयोग करो, सपोर्ट करो। धन्यवाद। तो देखे हो कैसे बोलिस हमर भैया, तो कलाकार ला कभी कम नहीं समझना चाहिए। और ये हमर हरीश भैया जो कि हमर डायरेक्टर है। हमर भैया बहुत अच्छा बात बोलिस हे। और ये दे हमन शूट में लगे हन और देखा तो कड़कती धूप है मान माने। धूप में हमन हा काम करत हन, अभी भैया कॉमेडी बनात हन और कत्तेक भैया मेकअप बर मेहनत करत हे, देख सकत हो आप मन हा। और अभी ये वाला कॉमेडी सीन में भैया के कतना किरदार है भैया आपके? एमे पाँच। एमा पांच किरदार है जो भैया अभी निभाही और आप मन देखो कि कैसे वो ला निभाही वो किरदार मन ला। और जाओ, अगर ये वीडियो आप मन ला देखना है तो आने झुमरू छत्तीसगढ़िया में जावा और लाइक करो, कमेंट करो और शेयर करो ज़्यादा से ज़्यादा से। सर्च करो यूट्यूब में झुमरू छत्तीसगढ़िया गोविंदा विश्वकर्मा बोल के। गर्दा मचा दो, गर्दा। गर्दा मचा दो, ठीक है, आगे मिलथन। तो अभी देख सकते हो भैया के लुकिंग अभी चेंज होने वाला है। तो अभी चलत हे मेकअप हा। तो देखो थोड़ा देर बाद भैया के लुकिंग कैसे, कौन सा लुक में अभी आने वाला है, बने रहो वीडियो में। तो देख सकते हो संगवारी हो अभी भैया के लुकिंग ला, अभी चलत हे अभी मेकअप हा। तो चलत अभी तैयारी है। तो देखत हो धीरे धीरे फोटो खींच, फोटो खींच। तो देख सकते हो संगवारी हो, अभी सुरकी के रोल निभात हे हमर भैया हा। देख सकते हो आप मन हा, ये देखो सुरकी, सुरकी के रोल हे। और थोकन फोटो शूट करबो, ओकर बाद तहन फिर शूटिंग फिर आगे चलही। तो देख सकते हो आप मन हा, भैया के लुक जोरदार दिखत हे। अतेक मेहनत करे पड़थे हमन ला कॉमेडी वीडियो बनाए बर या कोई भी प्रकार के वीडियो बनाए बर हमन ला। तो देख सकते हो आप मन हा। आज हमर शूटिंग ला अपन हरीश लोधी भाई ह करत हे। इतने बस लेबे ना? कितना? इतने बस। तो ठीक है संगवारी हो, फिर आगे मिलथन। अभी फोटो शूट करथन हम। तो शूटिंग चलत हे। तो संगवारी हो, देख सकते हो आप भैया के नेक्स्ट लुक ये हवय। देख सकते हो कत्तेक मेहनत करे पड़थे और नेक्स्ट लुक आत अभी। तो वीडियो जरूर देखू, झुमरू छत्तीसगढ़िया में जाके बहुत कॉमेडी मजा ही, बहुत मजा ही और बहुत जल्दी आही वीडियो, ठीक है। फिर मिलथन, बने रहो वीडियो में। नीचे अउ लाइक के बटन दिखत, तेला चपक देवा और कमेंट करके बताओ कैसे है हमर मन के काम धाम बने कैसे। और चैनल ला सब्सक्राइब नहीं करो, जल्दी कर लो। और हमारे स्टूडियो है, है ना, झुमरू छत्तीसगढ़िया है, है ना, अउ हमर जतका भी टीम के मेंबर हे, सबके ओकर मन के अलग-अलग चैनल हे, त जाके सर्च मारो, विजिट मारो अउ लाइक कमेंट वाला चपक चपक देवो। ठीक है, बाय। तो संगवारी हो, अभी तक आप मन मोर डौकी से नहीं मिले हो, तो मिलना चाहो मोर डौकी से, चलो देखो। ये हमर यहाँ के हरय, हरीश सहनी। तो देखियो संगवारी हो, अब वीडियो देखू तब मजा आही। जाओ जल्दी सब्सक्राइब कर लो रे भैया। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, तो अभी हमर वीडियो शूटिंग खतम हो गए हे। तो ये दे अभी मेकअप ला उतारत हे भैया। तो ये दे थोड़ा सामान वामान ला घड़ी वड़ी करत हन। ये दे हमर स्टूडेंट, हमर बहनी भाई मन आए हे ये दे पीछू में। चला, चला, चला। बस संगवारी, बहुत जल्दी देखे बर मिलही, बहुत जल्दी आप मन ला देखे बर मिलही संगवारी हो। तो चैनल ला काय करी ऋषि? लाइक, सब्सक्राइब, चैनल ला सब्सक्राइब कर दू अउ वीडियो लाइक कर दू। तो सुनो ना, हमर भाई ये काय कहाथे, चैनल लाइक कर दू, सब्सक्राइब कर दू, ठीक है। चलो, फिर मिलथन नेक्स्ट वीडियो।